हाँ देसी बात। हाँ भाई ये हाल वाले नाम आलम खान हाँ नंढड़े लाखों पाण जो पास हो नंढड़ो आहे घणो त अॻे इलाही हाणे अञा उस तो कंहिं नज़र अचे थी हाँ अॻे बाक़ाइदा तौर ते माना उस न हूंदी उस नालो निशान न हूंदो हा न भाउ हीअ त न थो मिलूं करे ऐं हितां मां इन करे वेंदो आहियां अॻे मुंहिंजी हूंदी हिते बनी अच्छा ॾेखारियां थो बनी किथे हूंदी ज़मीन में हूंदी तव्हांखे हा माना हा ज़मीन ते हूंदी, बिल्कुलु हाणे त खणी न आहे अच्छा हे बेटो मुंहिंजो मनपसंद रस्तो आहे ॻोठ अचां हे रस्तो न अचां माना मज़ो ई न ईंदो आहे ॾिसो न छड़ी वणे वण छांव ई छांव तमामु प्यारो आहे यार वाह वाह हितां को ईअं ॿ टे जॾहिं पवंदी होसि ताईं साम्हूं ताईं अच्छा पोइ हिते वॾो मज़ो हूंदो जो आंदो बक़ाइदा हिते बसर टमाटा आहे उहो सभु कुझु थींदो भींडियूं माना वखरी बि थींदी आहे अॻे मुंहिंजो पंहिंजो घर बि आहे अबाणो घर ॾेखारियां थो कहिड़ो आहे हलो हुन जो बि दीदार कयूं था असां बि इलाही अरसे खां पोइ था अचूं था ॻोठ हा ॾाढो इंजॉय आहे हिते वरी जेको आहे मथियां इलाइक़ो आहे न असांजो हिते फ़सुलु बची आहिनि आवाज़ घटि कयो गज़ियो में थी पियो हाँ भले भले हलाऊं था